देवी तस्मैवाय विर्वाणि वचेम् लीनां प्रियवतो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः श्रीमन्महागणाधिपतये नमः श्रीमहासरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरि ओम् ओम देवीं पार्वतीं देवास्तां स्वरूपाभूवनन्ते सानो मन्दिरेशमोऽप्यन्वादेनुर्वादस्मांस्तदेतोम् अयं मोक्तस्सुमोक्तौष्टोम् ये तस्सुमोक्तकार्य सूर्यादीनां ग्रहाणामत्यन्तानुपूर्यता प्रसिद्धिरस्तोम् यशिवो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गलाम् त्रयोस्मै प्रणाभ्यं साम्प्रभवतो देवमङ्गलम् रावस्तेषां जयस्तेषां कृस्तेषां पराभवान् येषां देवस्यामो वीरस्वजनार्दनः आपदामपहर्तारन्धातारां गुरुसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायण नमोस्तुते श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः शिजेवृन्दराभ्यां नमः अरुन्धती विशिष्टाभ्यां नमः श्री सीतारामाभ्यां नमः सर्वेभ्यो महाजनेभ्यो वीरजनेभ्यो नमो नमः हरि ओम्
ब्रह्मोत्सवम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मस्वदानसुन्मनोदिस्य साधनम् प्रणो देवे तस्वदेवाय विर्वाजिनीगतीम् येनां प्रियपदो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुराक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः श्रीमन्महागणाधिपतये नमः श्रीमहासरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् ओं देवीं पार्वतीं तदेवास्तां विश्वरूपां वदन्ते शानो इन्द्रेशमोऽत्यन्तवानदेमुर्वागस्वं सुदेतोम् अयं मुहूर्तस्य मुहूर्तोऽस्तु वेदसिंहोक्तकाले सूर्यादीनां भवानाङ्गराणामत्यन्तानुकूलितावसिद्धिरस्तु हरिः ओम् ओं आजन्यप्राणायामो विद्वाय स्वाहा ओं नारायणाय स्वाहा ओं माधवाय स्वाहा अस्मभुष्याय गोविन्दाय ओं विष्णवे नमः मधुसूदनाय नमः द्रविड्रवाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ओं ऋषिकेशपनाभाय नमः दामोदराय वासुदेवाय नमः ओं प्रद्युम्नाय नमः ओं मैरुद्रवृषोत्तमाय गोक्षाय नमः ओं नारसिंहाय तिलाजनाय उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय विष्णुब्रह्मणे नमो नमः उत्तिष्ठन्तों भूतपिशाचनिवारकां एते शब्देन ब्रह्मपारवेवं गायत्री प्राणायामयोगं भोगम् ओम गोरागुराम मारोपरमतोयम ओम तत्योम दशदुरेयम जन्मर्गोदे वसदिमहेम वियो ज्योतिरात्मापो ज्योतिरसोम तन्मो दोषरों सुभाभ्यां वेशमोतेम अद्य बीजान्मो दीर्घभारतवर्षे बलगंडे मेरु दक्षिण विभागे श्रीशैलस्वरदेशे कृष्णा गोदा विदेशमानस्यं व्यापार देवता ब्राह्मणये रुचिनिदोम अस्मृतमन्वयवरिचां ब्राह्मणेन सुसस्यं रोगिणां दक्षिणायने प्रभुतो कार्तिकमासे कृष्णचन्द्रायां चतुर्थ्यां वासरावतरसूर्यवासरेण ओमवासरेण आर्द्रां चतुर्लग्ने योगे मुदमये ममनुदिष्टायां विद्युत्मा सगोत्रस्य असिरमान सुगोत्रस्य भारतवुत्रस्य उत्तराषाढनक्षत्रे लक्ष्मीनक्षत्रे शुभमतिद्वार्षिकमात्गातायानं रेवते पुत्रप्रदानां निर्द्वार्ष्याब्दं दीर्घसमुद्रसुमङ्गलयोगिद्वारान् असिरमानस्य गोत्रस्य शिवसुगोत्रस्य शतविशाखस्य हिडिकुमारस्य द्वार्ष्याब्दं पुष्पधर्मकान्ताय शुभमत्वच्चा कीर्तिसंवितां सद्वद्वससंतायोगिद्वारस्य संकल्पनिर्णय विद्वांसं सर्वांगस्य क्षेत्रज्ञान दृष्टि श्रममादरांगो क्षेत्रज्ञाति दत्तम राजद्वारे राजमार्गे उद्योगद्वारे उद्योगमार्गे व्यापारद्वारे व्यापारमार्गे सर्वदा सर्वद्वारमास्य जन्म नक्षत्रका जन्मराशिषा नामराशिषा ये नक्षत्राणां अरिष्टस्थानस्थितवर्गमास्य विदेशस्य सेवाप्रभुत्व भ्रान्तीय प्रतिबन्धितवाद्वारा गमनागमनस्य व्यापार आदि समस्त दृष्टिद्वारा नष्टधन प्राप्ति द्वारा प्राप्त वर्तमान शाखो योग्यता यजमानस्य
संकल्पित रक्षेन्द्रिय पुरकारिता धनागमयत्वमासमेति विभागित शब्देव संपूर्णम् अनोत्तरविद्यते विभागित अभ्येक्षमाः चिन्तयेताम् बहुलचतुर्थ्यां श्रीं लक्ष्मीगणपतिहेरपदकुलान् मूलमन्त्रवनाग्निकर्मविश्वानवरम् आदौ निर्विघ्नेन पूजाजनविषये तदङ्गस्य विचाराधनविषये तत्त्वज्ञानं नरसस्मके विष्णुप्रतिस्वासदान् मूले तत्ते मन्त्रादान् मोक्षोपसागराः सत्त्वदीपसुन्दरान् अरुग्वेददिव्यशान्तिपणान् अमेक्षिता सर्वेषां समासदान् आकर्षे एतदावते अविद्युते उद्वेदिनिष्पदते ओम आ ओपै ब्रह्म विश्वा भूतानि प्राणावापवापनवापम सम्राणा भागराणा पस्मराणा पडन्ना विश्वा बोधुत्वादेना बोधोस्वरापोम गंगे जयमुने कृष्णे गोतप्सुदे नर्मदेश रागे दित्रे सुतने करोम कलशोदयन पूजा प्रोक्षान देवं प्रोक्षान आत्म प्रोक्षान श्रीमन्मन्त्राभ्यो गणानां गणपतिं कविकवेन स्वस्तवं ईश्वरादिप्रमणां ब्रह्मसुदानस्मन्वदित्ये सदनं श्रीमन्महाभ्योक्ताभ्यामि आवाहयामि सोप्यामि पादयोः पादमुप्यामि असोप्यामि मुखे शुद्ध्यामि औपचारिक समर्पयामि स्नानां सर्वुप्यामि ओम अस्मस्राकांकुला पूयमानं चन्द्रावतिमेरण्याः पुष्पं श्रीमन्महाभ्योक्ताभ्यामि यज्ञं दास्यामि गन्धद्वारां द्वादशां पुष्पाणि ईश्वरेगुं संकेस्यं श्रीगन्धाधारयामि गन्धस्योपनार्पयामि ओम पुष्पाभ्यामि ओम सुंकाय नमः ओम एकदंताय नमः ओम कपिलाय नमः ओम गंधिकाय नमः ओम लंबोदराय नमः ओम विकटाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम अनादिपाय नमः ओम धूमकेतवे नमः ओम नाभिक्षाय नमः ओम पारचन्द्राय नमः ओम गजाननाय नमः ओम मुखकुंडाय नमः ओम शूर्पकर्णाय नमः ओम वेदंताय नमः ओम स्कंदपूर्वजाय नमः ओम सर्वसिद्धाय नमः कुमारगुरवे नमः श्रीमन्महागणाधिपतये नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाक्षतामर्पयामि रूपमाग्रापयामि ओम मनस्तुते नानागन्धे सुमिदम् आग्रे सुदेवानां रूपोऽयं प्रतिपद्यतं श्रीमन्महागणाधिपतये नमः श्रीमन्महागणाधिपतये रूपमाग्रापयामि साक्षात् प्रत्यक्षदीपं दर्शयामि गोपदीपानन्तरं शुद्ध आचरणं क्रियामि नैवेद्यदा देवं भोस्वासुरेण्यं भगवद्गुर्यादों वटोक्रियामि अमृतं मिताभ्यन्तराब्धगुणनिर्गो प्रणयस्वाहं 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 ओम प्रणयस्वाहं मध्ये क्रियामि अमृतप्रियामि स्वक्षप्रियामि पेयस्मप्रियामि नमः ताम्बूलाप्रियामि ताम्बूलं क्रियामि अगमङ्गलनीराजनं ददाति ओम भूतवचश्रेष्ठाय पुरुषैस्सदां नीराजन्यादत्तं प्रभानवतोऽहं श्रीमन्महागणाधिपतये नमः आनन्दकर्पूरमङ्गलनीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरं शुद्धाचोप्रियां रक्षां धारयत् करोमि हर नमः पार्वतीपुत्रां श्रीमन्महागणाधिपतये नमः ओम तत्पुरुषाय कृतं वैदिमहे तन्नो दधिज्योतिर्यात् ओम नमो रामपतये नमो गणपतये नमो प्रभुते नमस्ते स्त्रंबोधराय जगन्नाथविनाशिने शिवसुताय श्रीवटमोदये नमो नमः श्रीमन्महागणाधिपतये नमः मंत्रपुष्पान् नमस्कारोपयामि आत्मप्रक्षोभयामि पुनः पूजां करिष्ये पूजयामि चक्रमाञ्चमराभ्यां पूजां यस्य पूजाजनामो देवो पूजाभ्यादिषु नूनो सम्पूर्णमन्त्रेण क्रियादिनं वृत्तेन नारिव यत्तु विद्यादेव मया देव पुत्रोताब्रह्म सुप्रीता द्योतम् एतत् गणेश परमसुभवन्तो भवन्तो श्रीमन्महागणपतये शिरसा गृह्णामि हरिः ओम् ओम विभक्तगुरुं सुदोषोविदकमान्तो यशोदाम्बरं विशालोलां भुजवज्रते लक्ष्मीनरसिंहस्वामिनाथं प्रमावेद्यम् ओम श्री लक्ष्मीगुम्भणे नमः ओम नारसिंहाय नमः ओम महासिंहाय दिव्यसिंहाय नमः ओम महाबलाय रुद्रसिंहाय महादेव संप्रजाय नमः रुद्राय नमः ओम श्रीमते नमः ओम श्रीमते नमः ओम योगानंद ग्रामरेण बोलानंद नैवेद्यं देवतां ब्रह्मणे घोराय नमो विक्रम महाद्वाय नमः प्रभुविलाक्षं ओम सहस्राक्षं देक्षं दानं महादंष्टां प्राज्ञं दण्डगोपं सदाशिवाय ओम
हिरण्यगर्भदोषो दैत्यानुद्रान् उरवद्रानो महावद्रान् उरवद्रान् सुभद्रगान् नारायण इंद्रानुभवम् सर्वकर्तृं शिशुमान् लोकात्मय ईशानु सर्वेश्वरं विभुवेन वैरवं परमदिव्यं सदैवमाधवम् अधोक्षयानोक्षयान षड्वानवमानो रत्नदान विश्वम्भराय नमोदाय नमोदाय श्री विष्णु पुरुषोत्तमाय ओम अनघास्तानघास संदूयतेश्वरस्वरूपज्ञं पुरुषोत्तमाय नमोदाय महानंदाय ओम अनंतमंतरमंत्राय सर्वमंत्राय सर्वमंत्राय ओम सर्वतंत्रात्मिकाय नमो विवेन वैरवाणं दिव्यानं वैमाधवाय नमो अधोक्षयाय नमो क्षानुरूपाय नमो ओम सर्वतंत्रात्मिकाय दिव्याय मुक्तवस्त्राय मुषाकुरूपाय नमो शरणागतवस्त्राय ज्ञाने महापुण्यचक्रमाय नमो वेदत्रमुद्यान भवतेन श्री विष्णु श्रीवत्साम्य श्रीनिवासं दीर्घाभिजन्माय विरत्माय नमो जगन्नाथ महाकाय द्रौपदी ब्रह्मात्मय नमो परंज्योतिषे त्रिपुराय उदयसुरुद्धाय परस्मयामि नमो सज्जनाय लक्ष्मी विष्णुत्वात्मजेय लायनसे लक्ष्मीकोटे नमो नानपुष्पासोपयामि ओम शांताकारं दीर्घं वर्तनां सुरेशं विश्वाकारं जगद्विश्वांगं लक्ष्मीकां उज्जननं वन्दे विष्णुलोकेनाथं ओम ह्रीं क्लीं श्रीं कमलालये ओम सर्वभूतिभ्यो श्रद्धामि भोक्त्यदुर्गं परमात्मं वाद्यं उत्मानं स्वाहा स्वाहा ओम धन्यं लक्ष्मीं चतुष्टां भावयं नित्यं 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 मुक्तां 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 भावं वामाक्षरं रोगसंभवान् उद्धुतान् मनगान् वरुलवान् मुशोकान् उद्धतान् चित्तं लोकशो विनाशनं धन्यं उपाध्यायं मुक्तिं ओम पद्मसुंदरं उद्मोत्मां उद्यनोत्माप्रियं रमान् उद्मान् दैव्यं वन्दनीयं वन्दगन्धनीयं पुण्यगन्धान् पुष्पान् चंद्रवदनं चंद्रां चंद्रोदयं चन्द्रां चन्द्रोपरं इन्द्रां इन्द्रचित्रान्मो आगर्निष्वाय योगसिद्धेन मुलामुषेण तारकां तरुत्तमानिकेन वास्तये ओम बिल्वर्यानलं स्वायनित्रां मंगलादेव्यं विष्णुवक्षे सुष्टुमत्यं नाक्षं नारायणमासिदा ओम कालिन्द्रवसे देव्यं सर्वोन्नतं महाकालीं प्रभुशिवात्म्यं त्रिगन्धेश्वरं श्री महादेवताभ्यामि ओम रामाय रामभद्राय रामचंद्राय दिशे रघुनाथाय नाथाय सीताय पदे नमः आपदां विवर्तनं दतं तं भोगा विरामं श्रीरामं भूयो गुणान्यं ओम श्रीं राम रामाय नमः ओम रामभद्राय नमः रामचंद्राय शाश्वतं राजेन्द्रं जीवतं राजेन्द्राय ओम जानकी वदमित्र निदानत्र जनार्दन विश्वामित्रं दामन्तं शरणतं वाणिपुरं वाग्नत्य वचनं चेतनं ओम सदानुमदास्यदान कौशलेन गणपते विरामन्तं विश्वमित्रात्मन मनबोधनान् ओम सप्रायित्यं शक्तिं यमुत वेदिकामा नाटकां देवीनां देवीनां गुरुवस्लेन देवतं सुमोक्तं गुणात्मय ओम देविकांत लोकात्मन मुझे जाते हैं लोकक्षण धन्येन नंदकानं हरियाणा पुरोते वर्तमान देव्या विद बोधन तो जयपुरं शिवान देते ओम चित्तवर्धमास जय तत्रं देवदेव गुरुवाय माया महेन्द्र महादेव महादेव ओम सौम्यं ब्रह्मण्यं दोषं महायोग्यं मोदनं सुप्रीवेत्तं सर्वज्ञान मुक्ताय महापुरुषाय परमपुरुषाय महापुरुषाय पुण्योदय दयासाराय ओम पुराण पुरुषोत्तम लोकं वाणी पुरोवाच राजोय सुंदरं वेदोदान मोत्मान मायं महेन्द्र महादेव ज्ञान देवत्वाय ओम सर्वदेवयानि श्यामांगराय पूजापितवतं रुद्रं विज्ञान वैज्ञान जलावमंतं विश्ववित्रात्मनं हरको दण्डविपुत्रायते दशग्रीवं दौत्यं दलकान्तं धनुर्धरानुद्यानो मातृव्यंत ध्रुवंत परमात्मा उपनेनो सच्चिदानंदज्ञान देवदेव स्मृतां उल्लाघयन् प्रेषण पारणाय ओम नारायण हृदयात्मा वस्ते श्री सीता रामचंद्र देवता मुक्त्यामि रूपमाग्रापयामि ओम मनस्तुभ्ये दिव्ये ज्ञानानन्दसुमितं आशीर्वाणं रूपमाग्रापयामि साक्षात् दीपं दर्शयामि धूपदीपान्त्यां नैवेद्यं ददामि ओम सोमपुष्पारसंधये निम्नद्योतयामि अमृतं स्तोत्रं महालक्ष्मी देवता ज्वलनं दण्डशर्करां गुणोदनिवेदो प्रणयस्वः प्रणयस्वः जनयस्वः जनयस्वः समयस्वः मध्ये शुद्ध्यां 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 मुखे शुद्ध्यां नमः साम्राज्यक्षोप्यामि साम्प्यामि नीराजनन्दना दैवं कृतवस्त्रैश्च सदा नीराजन्यादत्तं गृहाणवतोपवासि शान्तसंविवादं श्रीं
महाविष्णुदेवता मुदद्वेभ्यदेवता ब्रह्मानन्दरत्वरमङ्गलनीताशान्तारित्यादि श्रीमद्रमारभोविन्दो हरिमन्तपुरुषाज्ञेवक्रमन्नोभ्योग्य आदौ नारायणज्ञोभ्योग्य आदौ महादेव्ये विष्णुनोभ्योग्य आदौ ॐ तासन्यसीतावन्दनोरामयोग्य आदौ जनकपुत्ररामयोग्य आदौ दाशक्रियरामानुजयोग्य आदौ आञ्जनेयवन्नोभ्योग्य आदौ सूर्यपुत्रमुक्तेर्नोभ्योग्य आदौ ईशान सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्मात्मा शिवोऽहं असद्वेद्यदेवताभ्यो नमः स्ववर्णलिङ्गमप्रियामि आत्मप्रक्षोभ्यां ज्योतिर्भ्यां यस्य शुद्धानामोक्तौ पूजाद्यादिषु नूनमुत्तैन क्रियात्वान्तमेश्वर्यत्नत्वादिमान्देवताभ्यो नमः सुप्रेता सुप्रमितो एतत्त्वं परमेश्वर्यर्पणमस्तिभवन्तो भूतस्मानस्यां श्री महालक्ष्मी देवता संपूर्णसादित्यरस्तिभवन्तो भवन्तु श्री महालक्ष्मीवादिनां ललाटविलकन्धारयित्वान् शुभं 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 सन्तो यजमानस्य गावान् हरिः ओम् ओम हरि ओम ओम हरि प्रणयज्ञो गिरवाय स्वाहा ओम नारायण स्वाहा ओम माधवाय स्वाहा अशोभक्षाय ओम गोविंदेश्वरे नमः ओम अशोधनाय नमः ओम देविक्रमं वामना श्रीधराय विष्णुनावाय नमः ओम गामनदेवाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम विक्रमश्वासोपेन्द्राय Adurasman Sedadan, Legacy, Bhavai, some Devas born and the Christian Vietnam, Omkar and the Mission, Jatan, Moses, Omkar, what was out to be a Adayo, Balukiam, Yasudiam, Yamin, Wong, Assassin, Dadia, Sassan, Om, what is it? Yoga, Dora, Stop, Babu, the Anamika Brother, the Silver, Starman, Dota, the Advance, the Swan Brother, the Advance, Net Partner, Sarah, was the Janan, Bomb, Patam, Yotis Manun, one of them, a store garden, Plan Vagan, from Brahmanda, the Buddha was one of them, Kante, Kala, Om Vishnu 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 Om Gananan Vagvame Kami Namaskaram Ishtarajam Brahmanam Brahmanaspada Sunman Mudisiradanam Sriman Mahaganadipate Piyame Om Shanjame Yasme Jame Kamasme Shanjame Vidyadashvara Srivam Dishan Dishan Om Namo Devaya Sivadivata Vidwan Om Namo Punjab Yame Om Apya Yasvasame
विश्वदस्त्व विष्णुवते श्रीभगवता क्षीणप्रियामे ओम तत्सुद्धोप्यामे ओम सतिग्रावनो गार्षदिष्णोदसवाजनः स्वरगुणं प्राकरदोम प्रणायुं शरद श्रीभगवता ब्रह्मज्ञासूर्यामे ओम तत्सुद्धोप्यामे ओम Sopram Devi Budai Bapante Nasi Bhoyata Brahmatapiyami Om Manuvata Rudayate Madhav Shantu Madhav Nasuyami Om Swada Pumasivati Bhalyuta Brahman Madhavata Dharti Bhalyuta Nasuyami Om Swada Pumasivati Bhalyuta Brahman Shakabhyadu Om Udel Prayam ओम नमस्ते ब्रह्मणोदे नमस्ते देवाज्ञां देवमायाते शुद्धमायु महोदेवं शिवा शरण्याय तव्याय ते दिवातम भगवान पापकाशिनी तयान सर्वाण्यं नंदाके यानिशं क्रियता सविरसवे शिवां निर्दां ब्रह्मास्ते उन्नयं शिवेन वसात् मायिषात् सावधाम दुर्गं दुर्गोत्तमोदे योगं अये सर्वा आन्यमय सर्वा आशयधार्यः असौ यस्तां लब्धैते नागुद्राविदोदिक्षुसितादस्वेशविवे असत्रेयदेवो विलोहितावतेनां गोपधर्यवतेन शृणुमोत्रेयदिवसहस्राक्षाय वेदेः अतो ये सत्त्वानुते योगर्णमः ब्रह्मभ्यो रातिवोऽप्याव्याधानयोपादसहस्राकृते श्रीविद्यानाङ्कज्ञभवान् विद्यानकपट्टिनचितवान् भगवन्तानि शन्नसेवापसेवतेन् याते येजनोऽस्य बहुदेवतयास्मान् विष्णुस्यामुजानमसन्दृष्टवेः उपाभ्यवतेन भावगदुस्वायस्मिनेदम् नमस्ते स्वगं विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय विकाराय मृत्युंजय श्रीमन्महादेवाय नमो हिरण्यगर्भसेनान्यदिशाधिपतये नमो नमो क्षेभ्यो नापदे नमो नमो मृत्युंजय नमो नमो नमस्ते दैवज्ञानपदे देवज्ञानपदे गुरुदेवपदे गोषदेवदेवदुष्टविदाय नमः नमः सहमानाय व्याधिनः व्याधिनापदे नमो नमः वैसे सेनापदे नमो नमो श्रीविश्रामपदे नमो पंचदेवनाथ समेत नमो देवज्ञान्यां देवकाव्यज्ञानपदे नमो नमो श्रीते गिरिजराय पुंजानापदे नमो नमो स्वद्भरमानि विश्ववादानानि विदाय विश्ववादानि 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 स्वद्भरमानि विश्ववादानि नमः व्याधिने योग्यते विश्ववादानि विश्ववादानि Nane Jogati Keshavam Yoga Keshavam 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 Gatha Keshavam Sena Pesena Keshavam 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 Ishade Keshavam Sudra Keshavam Keshavam Namo Bhavai Devdrai Bhavai Devdrai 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 Slavi Devdrai Devdrai Namo Namo Durga Namo Durga
मानो महान तत्व मानो शरीरम मानो वैद्य मानो क्रिया परिचय मानो स्वर्ग नियमान मानो शरीर विरा मंदिर तुलते आराधन रूपे क्षेत्र देश शरीर विदा नितान प्रदेश तलंगते काम जरूर होते मुरादे देश नाम नो दिशुद्धि से दुर्गा वस्तु दिशुद्धि दिशुद्धि परमे शायद नेतृत्व के विविध से अस्तित्व सहस्रांत विद्या संस्कृति सहस्रांत आंतरिक ओम भूर्भुवस्वः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकबन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् श्रीभवानीकुदेवताभ्यो नमः।
ओम त्रिजगन् त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्मपापसंहारमेकविघ्नशिवार्पणम् त्रिशाकैः बिल्वपत्रैश्चिद्रैः कोमलैः शुभैः सर्वपूजां करिष्यामि एकविघ्नशिवार्पणम् काशीक्षेत्रैवासिं च कालभैरवदर्शनं गजाप्रियाविष्वार्पणम् उमया सह देवेशं वाहनं नन्दिशङ्करं चेदेवार्पणम् एकञ्च विष्णुभद्रैश्च कोटियज्ञपरन्दवेत् महादेव्यैश्च पूजार्थमेकविघ्नशिवार्पणं श्रीभुवनदेवताभ्यो नमः। ओम शिवाय नमः। ओम महेश्वरं शम्भवेन्द्रनाथशेखराय नमः। ओम वामदेवाय नमः। ओम विरूपाक्षाङ्गवर्धनिर्रोहिताय नमः। ओम शंकराय नमः। ओम शूरपाणये नमः। खट्वाङ्गिने नमः। विष्णुवल्लभाय नमः। ओम शिवविष्टाय नमः। ओम अंबिकानाथाय नमः। श्रीकंठाय नमः। ओम भक्तवत्सलाय नमः। ओम भवाय नमः। ओम शर्वाय नमः। ओम पशुपतये नमः। ओम रुद्राय नमः। ओम भूतपतये नमस्तानवे नमः। ओम महेरुद्राय नमः। दिगंबराय नमस्तामूर्ते नमः। ओम अनेकात्मने नमः। सात्विकाय शुद्धविग्रहाय शाश्वताय नमः। ओम खंडवर्षवे नमः। ओम अजाय नमः। ओम पाशविमोचकाय नमः। गुडाय नमः। ओम पशुपतये नमः। ओम देवाय नमः। ओम महादेवाभ्याय नमः। ओम हरये नमः। भूषणदेवभ्यां दक्षात्परहराय नमः। ओम हराय नमः। ओम भगनेत्रनिधे नमः। व्यक्तां सहस्राक्षं सहस्रपादे नमः। ओम बपुवद्गदां तंत्ररकं ब्रह्मणेन श्री भगवद्गीताभ्यां प्रियामि नानानुपिरदुष्पाशु प्रियादुपमाग्रह प्रियामि ओम मनुष्यसुवे विद्ये ओम मनुष्यसुवे विद्ये नानागन्धेष्माग्रेवान् दुर्धूमाग्रहप्रियामि साक्षात् प्रत्यक्षदीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्धानुप्रियामि नैवेद्यसाधेन ओम भूर्भुवस्वात्सुदुर्यज्ञं भर्गो ज्योतिर्प्रियामि अमृतं स्वस्ति भुवद्वेदेवताभिप्राणं प्रियामि ओम महेश्वरं येश्वरं येश्वरं ज्योतिर्महेश्वरं निवेदयामि वस्तुप्रियामि मुखे प्रियामि न ताम्बरप्रियामि ताम्बूलप्रियामि अध मंगलनीराजनं दर्शयामि ओम भगवते नीराजनयादसंग्रामतोपुवसि सांगसंविवासि भुवनस्वेन्द्रियोदाभ्यमः आनन्दगर्भोरमङ्गलनीलाक्षान्तियर्मस्तरोवेरणो पार्वतीदेवीर्महादेवरमञ्जोजगन्मध्यप्रियदेवीर्मोहन् भवे भवेनन्वोद्भवाय नमः देवाय नमः ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः करुणाय नमः गोविन्दाय नमः गोरेभ्यो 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 नमस्ते रुपये पुरुषायत्मे पुण्योद्योगिय आदो पुरुषायत्मे महादेव नन्दोत्योगिय आदो का चैतन्य कुमार नन्दोत्योगिय आदो ओम भास्कर भेदनोत्योगिय आदो ईशान सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्मात्मा शुद्धे देवताभ्यो नमः सुवर्ण मंत्र प्रेमी आत्म प्रचोदया पूजा निर्प्रिया मूर्त्या निर्मित श्री भगवद्गीताभ्यां प्रियां सुज्ञानामो क्या पूजा क्रियादिषु दोनों संपूर्ण मंत्रहीन क्रियाहीन भक्तेन परमेश्वरमात्र श्री भगवद्गीता प्रियाहि ये तत्पर परमेश्वर से गोत्र गोत्राजमान से वंशमान से व्यापार द्वंद्व विश्वास से वेदा रक्षण जगत गावते धना योगिंद्र सुवंतो क्या संमान से अभान शुभं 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 संकीर्तमानस्य गामानं
ओम वैश्वानराय विद्महे ललिताय तन्नो विद्युत् तन्नो विद्युत् ओम भूर्भुवो अन्यवादेक्षोरयन्नीय ओम भूर्भुवः सुरेन्द्रविद्युत् ओम अग्निवं
Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Ding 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 Ganapati Bharam Gormani Swaha Lakshmi Ganapati Nama Om Vishnu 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 Om Namo Devam Swaha Swaha Namo Namo Devam Swaha Namo Namo Devam Yaman Swaha Namo Namo Devam Swaha Namo Namo Devam Manaman Masidam Swaha Namo Namo Devam Swaha Namo Namo Eramanodeya Namo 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 Swaha Namo Namo Swaha Eramanodeya Namo Namo Swaha Namo Swaha Eramanodeya Namo Namo Swaha Namo Madamot Swaha Namo Swaha Madamol Swaha Namo Swaha Madamol Swaha Namo
Madam Swaha Ayam Bhavati Nama Om Namo Hiram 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 Madam Swaha Ayam Bhavati Nama Om Namo Hiram Swaha Ayam Bhavati Nama Om Namo Hiram Swaha Yeramanadevan Namo Namo Yeramanadevan Yeramanadevan Namo Namo Yeramanadevan Yeramanadevan Namo Namo Yeramanadevan Namo Namo Yeramanadevan Yeramanadevan Namo Namo Yeramanadevan Yeramanadevan Namo Namo Yeramanadevan Yeramanadevan Namo Namo Yeramanadevan Namo Namo Yeramanadevan Yeram Bhavati Namo Namo Yeram Swaha Yeram Bhavati Namo Namo Yeram Swaha Yeram Bhavati Namo Namo Yeram Swaha Yeram Bhavati Namo Namo Yeram Madama Swaha Yeram Bhavati Namo Namo Yeram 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 Swaha Yeram Bhavati Namo Dream Bom Dream Swaha Mulai Nama Dream Bom Dream Sarvarajan Pram Swaha Mulai Nama Dream Bom Dream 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 Sarvarajan Pram Swaha Mulai Nama Dream Bom Dream Swaha Mulai Nama Dream Bom Dream Swaha Gurulaya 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 Nama Dream Bom Dream
Swaha Gurulaya Nama Krim Om Gurulaya Krim Krim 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 Swaha Gurulaya Nama Om Vaswadem Bhagavijame Sandhya Sivatam Vantam Swaha Mahamudjaya Nama Mayuda Nendra Sattva Mantra Swaha Devaya Nama Om Param Parvatan Swaha Devaya Nama Swaha Devaya Nama Narayana Swaha Devaya Nama Swaha Devaya Nama Swaha Gurudevaya Nama Swaha Adivaya Nama Swaha Adivaya Nama Swaha Adivaya Nama Om Tattvaya Nama Namaste Swaha Adivaya Nama Satyam Namaste Swaha Adivaya Nama Om Narayana Namaste Swaha Adivaya Nama Adivaya Namaste Swaha Maharashtra Nama Om Sing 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 Swaha Maharashtra Nama Om Sing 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 Swaha Maharashtra Sing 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 Swaha Maharashtra Nama Om Sing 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 Om Swaha Om Swaha Om Swaha Om Swaha Jai Om Jai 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 Vede Swahi Punjato Sattasto Navadasaya Sattva Agnaye Swaha Navadi Swaha Hey Lakshmi Navena Pura Bhagavati Sattva Sura Pura Bhagavati Bhagavati Vanamari Kaishanti Kengere Jayadari Devan Narayana Vande Bhurasharo Hare Om Viyasam Sudando Vijayam Vivasiyamaram Hare Om